आकाशवाणी जम्मू ऐ, बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। जम्मू कश्मीर च विधानसभा चुनाएं दा पैह्ला गेड़ संपन्न, 35 ब'रें च सब्भनें शा बद्ध 61% मतदान दर्ज कीता गेआ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर विधानसभा चुनाएं दे पैह्ले गेड़ तैह्त होए दे रिकार्ड मतदान लेई मतदाताएं गी मबारकबाद दित्ती ऐ। इस म्हीने दी 25 तरीक गी दूए गेड़ तैह्त होने आह्ले विधानसभा चुनाएं गित्तै प्रचार अभियान ने रफ्तार फगड़ी ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर जम्मू कश्मीर च होआ'रदे विधानसभा चुनाएं गित्तै अज्ज श्रीनगर ते कटरा च रैलियें गी संबोधित करङन। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। जम्मू कश्मीर विधानसभा चुनाएं दे कल पैह्ले गेड़ दे मतदान च 61% कोला मते लोकें वोट पाने दे अपने अधिकार दा इस्तेमाल कीता, जेह्ड़ा जे पिछले 35 ब'रें च सब्भनें शा मता मतदान ऐ। पुलवामा, शोपियां, कुलगाम, किश्तवाड़, अनंतनाग, रामबन ते डोडा जिले च फैली दिएं कुल 24 विधानसभा सीटें लेई कल वोट पाए गे, जेह्दे च लोकें मते जोश ते उत्साह कन्नै वोट पाने दे अपने अधिकार दा इस्तेमाल कीता। चुनां आयोग नै आखेआ ऐ जे मतदान केंद्रें पर महिलाएं ते नौजवानें दी बड़ी बद्ध गिनतरी च दिक्खेआ गेआ, जेह्ड़ी इस गल्ला दी सारत ऐ जे जम्मू कश्मीर च लोकतंत्र दियां जड़ां किन्नियां मजबूत ते लोकें च संविधान गी लेइयै किन्ना गैहरा विश्वास ऐ। आयोग नै दस्सेआ जे लोकें दा चुनां प्रक्रिया च बधी-चढ़ियै हिस्सा लैना इस गल्ला दा सबूत ऐ जे जम्मू कश्मीर दे लोक बंद हड़तालें ते हिंसा दे बजाए वोट पाने गी तरजीह् दिंदे न ते एह्दी साफ झलक मतदान केंद्रें पर लग्गी दिएं लम्मिएं-लम्मिएं रींगें च दिक्खने गी लब्भी। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें विधानसभा चुनाएं दे पैह्ले गेड़ च होए दे रिकार्ड मतदान लेई मतदाताएं गी मबारकबाद दित्ती ऐ। अपनी इक सोशल मीडिया पोस्ट च उ'नें आखेआ जे लोकें दी इस प्रक्रिया च उत्साह कन्नै हिस्सेदारी भारती लोकतंत्र दी मजबूती ते लोकतांत्रिक मुल्लें प्रति लोकें दे भरोसे गी दर्शांदी ऐ। सब्भनें सियासी पार्टियां मते शा मते मतदाताएं गी अपने पक्खै च करने लेई अपने बड्डे-बड्डे लीडरें गी चुनां प्रचार च शामल करा करदियां न। अखिल भारती कांग्रेस कमेटी दे महासचिव सचिन पायलट होरें जम्मू प्रांत दे बक्ख-बक्ख हिस्सें च कांग्रेस पार्टी दे मेदवार दे हक्क च प्रचार कीता। उनें दावा कीता जे कांग्रेस ते नेशनल कांफ्रेंस किट्ठे रलियै जम्मू कश्मीर च इक मजबूत नेतृत्व गी त्यार करने गितै वचनबद्ध न। उनें दावा कीता जे कांग्रेस पार्टी जम्मू कश्मीर गी परतियै राज्य दा दर्जा देने गी तरजीह् दिंदी ऐ, जेह्ड़ी जे जम्मू कश्मीर दे लोकें गी बकाया मंग ऐ। तोआईं बीजेपी दे सीनियर लीडर अमित शाह होरें बी 20 ते 21 सितंबर गी पुंछ, मेंढर, राजौरी, थन्नामंडी ते अखनूर च चुनां प्रचार लेई आवा करदे न। मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें केंद्र शासित प्रदेश दी चीजें बस्तें दे म्यार ते गुणवत्ता दे नियंत्रण सरबंधी कमेटी दी बैठक लाई। इस दौरान बीआईएस दे उच्च मानकें ते सेवाएं दे म्यार बारै बी चर्चा कीती गेई। बैठक दौरान बोलदे होई मुक्ख सचिव होरें मुतलका संगठनें पर जोर पाया जे ओह् समें-समें पर कारोबारी इदारें दा निरीक्षण करन ते उपलब्ध करोआए जाने आह्ले उत्पादें ते सेवाएं दे म्यार दा जायजा लैंदे रौह्न। डुल्लू होरें खुराक, नागरिक आपूर्ति ते उपभोक्ता मामलें सरबंधी मैह्कमें पर जोर पाया जे ओह् जिला सतह दे सीगें कन्नै रलियै कम्म करन। उनें आम लोकें च इस बारै जागरूकता फैलाने पर जोर पाया तां जे ओह् बी उपभोक्ता सरबंधी कानून बारै जागरूक होई सकन। डुल्लू होरें जम्मू ते कश्मीर च आर्थिक विकास, सार्वजनिक सेवा ते उपभोक्ताएं दे हितें दी राक्खी लेई आम लोकें च जागरूकता पैदा करने दी गल्ल आखी ते राश्ट्रीय मानकें गी बनाई रक्खने पर जोर पाया। राहत ते बाअवादकारी आयुक्त हुंदे दफ्तरै मुजब प्रदेश च पैह्ले गेड़ तैह्त होए दे विधानसभा चुनाएं च कश्मीरी विस्थापितें दी खरी मती गिनतरी च शमूलियत दिक्खी गेई। कश्मीरी विस्थापित मतदाताएं दी सुविधा आस्तै खास मतदान केंद्र ते होर लोड़चदियां सुविधां उपलब्ध करोआइयां गेदियां हियां। इनें मतदाताएं गी मुफ्त यातायात दी सुविधा बी उपलब्ध करोआई गेई तां जे विस्थापित कश्मीरी पंडित मतदाताएं गी सौख होई सकै ते कोई बी मतदाता वोट पाने थमां खुंझी नेईं जा। चुनां प्रक्रिया दी पूरी गतिविधियें पर वरिष्ठ अधिकारियें, आम निगरानें, माइक्रो ऑब्जर्वर्स ते होर सरबंधी अफसरें आसेआ तक्क बी रक्खी गेई। चुनां प्रशासन सारे कश्मीरी विस्थापित मतदाताएं आस्तै चुनां प्रक्रिया रमानदारी कन्नै करोआने लेई वचनबद्ध ऐ। पुंछ जिले दे सारे विधानसभा हलकें लेई घरै थमां मतदान करने आली सुविधा शुरू होई गेई ऐ। पूरी प्रक्रिया सख्त सुरक्षा बंदोबस्तें हेठ करोआई जा करदी ऐ। मतदान अमला बजुर्गें ते दिव्यांग मतदाताएं दे घर जाइयै उंदे वोट पोआ करदा ऐ। एह् कार्रवाई 20 सितंबर तगर जारी रौह्ग। इसदे लेई 426 चुनांकर्मियें गी, जेह्दे च मतदान अमला, माइक्रो ऑब्जर्वर ते होर दूए शामल न, गी कम्मै पर लाया गेदा ऐ। जेदे च सारे सरबंधी लोक शामल हे। एह् लोक बक्ख-बक्ख थाह्रें जि'यां हवेली, सुरनकोट ते मेंढर हलके च बनाए गेदे 176 क्लस्टर पर जाङन तां जे हर योग्य मतदाता वोट पाने दे अपने अधिकार दा इस्तेमाल करी सकै। इस गल्ला गी यकीनी बनाया जाग। इक दिव्यांग मतदाता सकीना बी नै इस सुविधा पर खुशी जाहिर कीती ते आखेआ जे एह् सुविधा मतदाताएं लेई बड़ी मती सहायक होग। घरै थमां मतदान करने आह्ली सुविधा पर चुनां निगरान ते वरिष्ठ अधिकारिएं आसेआ तक्क रक्खी जंदी ऐ। इसगी पारदर्शी ते निरपक्ख ढंगै सिर करोआया जा'रदा ऐ। चुनां प्रशासन इस दौरान उच्च मानकें ते सुरक्षा दा पूरा-पूरा ध्यान बी रक्खा करदा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। जम्मू कश्मीर विधानसभा चुनां दे पैह्ले गेड़ दा मतदान रमानदारी आह्ले ढंगै सिर तोड़ चढ़ी जाने दे बाद हून सियासी पार्टियें दा ध्यान अगले द'ऊं गेड़ें दे मतदान उप्पर ऐ। बीजेपी दे सीनियर लीडर ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज श्रीनगर ते कटरा च चुनां रैलियें गी संबोधित करङन। मोदी होर श्रीनगर दे सोनावार इलाके च शेरे कश्मीर क्रिकेट स्टेडियम च इक चुनावी रैली गी संबोधित करङन। दपैह्री मगरा मोदी होर श्री माता वैष्णो देवी यात्रा दे आधार कैंप कटरा च चुनां रैली गी संबोधित करङन। एह्दे शा पैह्ले अपने जम्मू प्रांता दे दौरे दौरान मोदी होरें डोडा च बी इक रैली गी संबोधित कीता हा ते पिछले 10 ब'रें दियें अपनी उपलब्धियें गी गिनाया हा। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे लखनपुर थमां बनी बसोहली आह्ले रस्तेआ डोडा तगर ते छतरगला सुरंग कन्नै पूरे बनी क्षेत्र दा विकास ते काया पलट होई जाग। कल बनी च इक जनसभा गी संबोधित करदे होई उनें आखेआ जे इस इलाके दे विकास लेई प्रधानमंत्री हुंदी निश्ठा दा अंदाजा इस गल्लै थमां लाया जाई सकदा ऐ जे त्री बारी प्रधानमंत्री दा औह्दा सांभने दे द'ऊं हफ्तें दे अंदर गै सड़क ट्रांसपोर्ट ते राश्ट्री जरनैली शिड़कें सरबंधी मंत्रालय ने 4000 करोड़ रपें दी लागत आह्ली छतरगला सुरंग दे निर्माण दी मंजूरी देई दित्ती। उनें आखेआ जे एह्दी मदद कन्नै एह् रस्ता 12 म्हीने खुल्ले दा रौह्ग ते इलाके च सैलसफा, बपार कारोबार, आओजाई, कम्म रोजगार, राजस्व ते आर्थिक विकास गी बी इक नमां उछाल थ्होग। उनें आखेआ जे बनी इलाके च सैलसफा दी बड़ी मती समर्थ मजूद ऐ ते इलाके च सड़क संपर्क मजबूत होने कन्नै इसी होर मता बढ़ावा थ्होग। उधमपुर दिएं जिला चुनां अधिकारी सलोनी राय होरें कल इक महत्वपूर्ण बैठक दी अध्यक्षता करदे होई चुनां ड्यूटी पर तैनात मलाजमें आसेआ डाकै राहें वोट पाने दा विकल्प चुनने बारै मैह्कमे स्हाबै जानकारी हासल कीती। बैठका च रिटर्निंग अफसर, जिला सतह दे नोडल अफसर ते होर अधिकारी बी मजूद हे। बैठक दा मुक्ख उद्देश्य सब्भनें योग्य मतदाता जेह्ड़े अपने निर्वाचन हलके च मजूद नेईं, चुनां कर्मी, पुलसकर्मी ते चुनां ड्यूटी पर तैनात होर लोकें दे बारे च पूरी जानकारी ते स्थिति हासल करना हा। जिला चुनां अफसर होरें सब्भनें अधिकारियें गी आखेआ जे ओह् इस गल्लै गी यकीनी बनान जे पूरी प्रक्रिया च भारती चुनां आयोग दे दिशा निर्देशें दी सख्ती नै पालमा यकीनी बनी सकै। जम्मू कश्मीर च होआ करदे विधानसभा चुनाएं दे मद्देनजर राजौरी दे पंज विधानसभा हलकें लेई अगले गेड़ च होने आह्ले विधानसभा चुनां आस्तै मतदान अमले गी सफलतापूर्वक सिखलाई दित्ती गेई। एह् कार्यक्रम जिला चुनां अधिकारी अभिषेक शर्मा हुंदी दिक्ख-रिक्ख च होआ। इस दौरान चुनां अमले गी लोड़चदी सिखलाई ते जानकारी दित्ती गेई। अमले गी ईवीएम ते वीवीपैट मशीनें बारै ते उंदे संचालन सरबंधी सिखलाई बी दित्ती गेई। एह्दा मकसद चुनां प्रक्रिया गी सुचारू ते रमानदारी आह्ले ढंगै सिर संपन्न करोआना ऐ। विश्व ओजोन दिवस दे सिलसिले च कल सरकारी महिला कालेज परेड च पर्यावरण विज्ञान विभाग आसेआ साइंस क्लब दे सैह्योग कन्नै इक कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ। इस मौके जम्मू कश्मीर प्रदूषण नियंत्रण कमेटी थमां डाक्टर अनुराधा बतौर माहिर मजूद रेहियां। इस मौके उनें धरती दी सुरक्षा लेई ओजोन परत दे महत्व गी उजागर कीता ते आखेआ जे धरती पर जीवन ते सलामती लेई ओजोन परत बड़ी जरूरी ऐ ते एह्दी हिफाजत लेई धरती दे बधदे तापमान गी रोकना बड़ा जरूरी ऐ। उनें मते शा मते बूह्टे लाने, ऊर्जा संरक्षण ते ई-कचरे दे कुशल प्रबंधन दी जरूरता पर बी जोर पाया। इस मौके पोस्टर मेकिंग कंपीटिशन दा सरिस्ता बी कीता गेआ, जेह्दे जेतुएं ते प्रतिभागिएं गी सर्टिफिकेट बी भेंट कीते गे। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। जम्मू कश्मीर च विधानसभा चुनाएं दा पैह्ला गेड़ संपन्न, 35 ब'रें मगरा सब्भनें शा बद्ध मतदान दर्ज कीता गेआ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर विधानसभा चुनाएं दे पैह्ले गेड़ तैह्त होए दे रिकार्ड मतदान लेई मतदाताएं गी शुभकामनां दित्तियां। इस म्हीने दी 25 तरीक गी दूए गेड़ तैह्त होने आह्ले विधानसभा चुनाएं गितै प्रचार अभियान नै रफ्तार फगड़ी ऐ। ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर जम्मू कश्मीर च होआ'रदे विधानसभा चुनाएं गितै अज्ज श्रीनगर ते कटरा च रैलियें गी संबोधत करङन। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।